चारों मुड़ा चोरे डाकू लुटेरा। बीच मा बाजते डंका हे। अइसने गढ़ लंका हे। चारों मुड़ा चोरे डाकू लुटेरा, बीच मा बाजते डंका हे, अइसने गढ़ लंका हे। चारों मुड़ा चोरे डाकू लुटेरा, बीच मा बाजते डंका हे, अइसने गढ़ लंका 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 हे। इहाँ के चार दुवारी हे, चमचम ले रखवारी हे। इहाँ के चार दुवारी हे, चमचम ले रखवारी हे। कोनो कोती नइये ओ बेरा, राखत पारी के पारी। कोनो कोती नइये ओ बेरा, राखत पारी के पारी। त्रिकुट पर्वत ऊपर बसे, बीर बड़े बड़े बंका हे, अइसने गढ़ लंका। त्रिकुट पर्वत ऊपर बसे, बीर बड़े बड़े बंका हे, अइसने गढ़ लंका। अइसने गढ़ लंका हे, अइसने गढ़ लंका। अइसने गढ़ लंका हे, अइसने गढ़ लंका हे। सोना चांदी मणि ढेरा हे, रावण के उहें डेरा हे। सोना चांदी मणि ढेरा हे, रावण के इहें डेरा हे। जात बने नहीं कोनो ला, रात दिन कोनो बेरा हे। जात बने नहीं कोनो ला, रात दिन कोनो बेरा हे। अइसने रचना बिघन के हे, जावत मा जिहाँ फंदा हे, अइसने गढ़ लंका हे। अइसने रचना बिघन के हे, जावत मा जिहाँ फंदा हे, अइसने गढ़ लंका हे। अइसने गढ़ लंका हे, अइसने गढ़ लंका हे। अइसने गढ़ लंका हे, अइसने गढ़ लंका हे। अइसने गढ़ लंका हे, अइसने गढ़ लंका हे। अइसने रचना बिघन के हे, जावत मा जिहाँ फंदा हे। अइसने गढ़ लंका हे। अइसने रचना बिघन के हे, जावत मा जिहाँ फंदा हे, अइसने गढ़ लंका हे। अइसने रचना बिघन के हे, जावत मा जिहाँ फंदा हे, अइसने गढ़ लंका हे। अइसने गढ़ लंका हे, अइसने गढ़ लंका हे। अइसने गढ़ लंका हे, अइसने गढ़ लंका हे। अइसन माया नगरी लंका हरे। अब वो माया नगरी में जहाँ जाना हे, तो माया नगरी में देवता मन ऊपर ले सब देखत रहय, वास्तविक में ये काम कोन कर सकथे, कोन कर सकथे। हनुमान जी महाराज ले जब भेजिस ना लंका जाए बर, तो हनुमान जी महाराज जाए बर जब तैयार होइस ना, तो ओकरो परीक्षा होय। रात होते एक बड़ माया नगरी में जात हे, त ते कइसन ढंग से वो माया नगरी के पार पा पाही कि नहीं पार पा पाही? तो हनुमान जी महाराज जब गिस ना, तो सबले पहली परीक्षा ओकर का होइस हे? लंका ला कुबेर अपन लिए स्वेच्छा से बनवाए रहिस हे, जेला भले बाद में रावण लूट लिस। तो लंका तेन हा स्वर्ण जड़ित रहिस हे, सोने सोन के रहिस हे। अउ सोन काय, स्वर्ण तेन काय? स्वर्ण तेन हा आकर्षण हे। आकर्षण मतलब लोभ हे, बहुत बड़े। आजकल सोना चांदी हम बहुत द्रव्य लगा के खरीदथन ना, बहुत ज्यादा कीमत लगाथन, तब कहीं सोना चांदी खरीद पाथन हमन। तो ये लोभ हे, तो लोभ हे तो हनुमान जी महाराज उहाँ कहूँ जात हे। आजकल के आदमी मन कोनो डहर चल देथे, का कनी धर के नइ लानही का खिसा म खुसेर के, अतका कन सोना हमर काम आ जाही कहिके। हनुमान जी महाराज के पहली परीक्षा वही लोभ के होइस, है ना? जल निधि रघुपति दूत बिचारी, अउ तैं मैनाक होहु संहारी। समुद्र जब देखिस ना हनुमान जी महाराज उड़त उड़त आवत हे, जात हे कहिके, तो समुद्र के भीतरी में मैनाक पर्वत रहिस हे। पहली शुरू पहाड़ पर्वत मन के पांख जमे रहिस हे। अब पांख रहिस ना, तो अपन मर्जी से जेन मेर पाए तेन मेर उड़ के चल देवत रहिस हे। जेन मेर पाए तेन मेर अपन मर्जी से जाए, उही मेर माड़ जा रहा है। बढ़िया लागत कई दिन ले रहि जाए, अउ अच्छा नहीं लागत फेर उड़ के अंते भाग जाए। ये रहिस स्थिति। तो इंद्र ह एक समय सबो पहाड़ पर्वत मन के पांख ला काट दे रहिस ना, तो ओही समय हनुमान जी महाराज के जो बाप रहिस हे केसरी, तो केसरी के मित्र कोन रहिस हे? मैनाक पर्वत रहिस हे। वो केसरी के बुद्धि के हिसाब से मैनाक पर्वत तेन हा समुद्र के भीतरी में जाके समा गे रहिस हे, तो ओकर पांख तेन बांच गे रहिस हे, बाकी सब झन के कटा गे रहिस हे। तो वही मैनाक पर्वत ला समुद्र तेन कहिथे कि हे मैनाक पर्वत, भगवान के दूत तेन हा जात हे, ऊपर में निकल, पता नहीं वो कतका धूर ले आवत ना, कतका धूर ले थके मांदे होही बेचारा, अपन ऊपर जाके तैं थोकन विश्राम दे। ये तो ऊपर ले हमर कहावत के बात हे, लेकिन भीतर के परीक्षण काय ओकर, मैनाक पर्वत म घलो स्वर्ण जड़े रहिस हे। मैनाक पर्वत के ऊपर म घलो स्वर्ण जड़ित रहिस हे। मैनाक पर्वत ऊपर में निकलिस ना, तो स्वर्ण जड़ित जो रहिस, वो चमकत रहिस हे। हनुमान जी महाराज ला कहिस कि हनुमान जी महाराज आ, मोर ऊपर तैं विश्राम कर ले भैया। हनुमान जी महाराज दुरिहा ले पांव परिस, कहिस कि राम काज किन्हे बिना मोहि कहाँ विश्राम। ओमे ले नहाक गे ना देवता मन जान रहिस कि लंका में जो स्वर्ण हे ना, ओकर लालच हनुमान जी महाराज ला नहीं। तो दूसरा लालच का हे उहाँ? दूसरा में सुरसा ल भेजिस। सुरसा कोन हे? जेन ह नाग मन के माता हे। अब परीक्षा कहूँ करना हे ना, तो पुरुष मन ले ज्यादा कट्टर महिला मन होथे। हाँ, महिला परीक्षक होथे ना, 2 नंबर बर कहूँ फेल होगे ना, तो कलप डरबे, नहीं दे 2 नंबर। अब पुरुष मन दया करके दे देथे, 2 नंबर बर फेल हो बेचारा, दे दो जी। लेकिन महिला मन कट्टर रहिथे। अउ ओहू में कोन स्त्री अउ ज्यादा कट्टर रहिथे? जेन नागिन हे तेन तो अउ ज्यादा कट्टर रहिथे। जेन होते साठ अपन लइका ल नहीं छोड़े, खा डरथे अपन लइका ल। नागिन ह होते साठ अपन लइका ल खा डरथे, जेन छटक के एती तेती भाग जाथे, तेने भर जियत रहिथे। अउ नहीं खातिस कहूँ ना, तो सांपे सांप के भंडार हो जातिस दुनिया में गा। अतका कन अंडा देथे ह, सैकड़ों ठन, हजारों ठन अंडा देथे एक ठन नागिन एक बार में। अउ पिला फोरथे ना, खा देथे वो, खा। सांप में अउ बिच्छी में दू प्रकार के अंतर हे, दोनों तेन ह विरोधाभास हे। सांप तेन ह अपने लइका ल खाथे होते साठ, अउ बिच्छी तेन ह सबसे यदि माँ के ममत्व देखना हे, माँ के ममता देखना हे, माँ के जो समर्पण के भाव देखना हे ना, तो बिच्छी से बड़े उदाहरण कोई नहीं हो सके। काबर बिच्छी तेन ह केवल एक ही बार अपन लइका मन ला जन्म देथे, 10 ठन, 20 ठन जेन देथे। अउ दसों बीसों ठन लइका मन ला जन्म दे के बाद में ना, वो लइका मन अब जन्म तो ले डरिस, अब खाही काला? तो बिच्छी तेन ह अपने मांस ला पूरा खवाथे अपन लइका मन ला, अउ तब तक खाथे ओकर लइका मन वो मांस ला, जब तक कि वो बिच्छी मर नहीं जाए। एकर से बड़े उदाहरण माँ के अउ कोई नहीं हो सके। सांप ह एकर विपरीत हे, अपने लइका मन ला वो खा डरथे। तो सांप के माता कोन हरे? सुरसा ह। देवता मन कहिस कि ये एकर ले ज्यादा कट्टर परीक्षक अउ कोई नहीं हो सके। हनुमान जी महाराज के वास्तविक परीक्षा लेना, तेला भेजा। तो सुरसा ल भेजथे, सुरसा भेजथे, तो सुरसा तेन ह का परीक्षा देखथे? लंका में बड़े-बड़े मायावी हे, कोनो कतको बेर एकदम नाने कन बन जाथे, कोनो बड़े जान बन जाथे। हनुमान जी महाराज करा वो क्षमता हे कि नहीं, बल हे कि नहीं वइसना, अउ ओतका ताकत हे कि नहीं, वइसना बुद्धि हे कि नहीं? तो बल अउ बुद्धि के परीक्षा ले बर देवता मन सुरसा ल भेजथे। सुरसा घलो आके कहिस कि मैं तोला खाहूं कहिस। हनुमान जी महाराज हाथ जोड़िस, कहिस कि नहीं माता, मैं जात हूँ राम के काज करे बर, राम के काज करके मैं जइसे आहूँ ना, मैं अपने अपन तोर मुंह में आ जाहूँ, तैं मोला खा लेबे। कौनो ही जतन देई नहीं जाना, तो ग्रससि न मोहि कहेउ हनुमाना। जब कोनो प्रकार के नहीं जान दीस ना, हनुमान जी कहिस, ले भई, अब जाने देवता के ना, तेल खाए। त खाए बर मुंह ल अइसे उलइस ना सुरसा ह, दतका जान करिस त हनुमान जी दतका जान होगे। डबल। फेर अतेकन करिस ना, फेर ओकर ले बड़े होगे। अइसने करत, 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 करत सुरसा ना 100 जोजन के अपन मुंह ल अइसे उलइस। हनुमान जी कहिस कि ये प्रक्रिया निरंतर चलती रही, अनवरत हे, ये समाप्त नहीं होने वाला है। काबर? ये ओकरो करा क्षमता हे, मोरो करा क्षमता हे, त ये तो खतम होबे नहीं करे, अउ टाइम पास होवत फोकट मोर। त का करांव, अतेक बड़ जब 100 जोजन मुंह ल जब उलइस ना, हनुमान जी अति लघु रूप पवन सुत भयउ, एकदम नानकन बन गे। अउ नानकन बनिस, ओकर मुंह में गिस, अउ तुरंत निकल के आगे घलो नहीं भई, आधा घंटा रहे हे, रात ले भूख लागत धन नहीं, एकर कलपुर्जा ल मैं चेक करंव कहिके, पेट के अंदर पूरा कलपुर्जा ल चेक कर लिस ना, त देखिस चल भूख उख नहीं हे, फोकट के आए हे। जान रहिस निकल गे। तब जब तक मुंह सकेलिस, तब तक हनुमान जी निकल गे। तब सुरसा इच कहिस कि मोला देवता मन पठोय रहिस, बेटा, तोर बुद्धि अउ बल के परीक्षा ले बर, तैं पास होगे बल बुद्धि के परीक्षा म, जा तैं राम काज करबे, सफल होबे। राम काज तुम करिहउ, तुम बल बुद्धि निधान। ये प्रकार के आशीष दे के सुरसा जाथे। तो तीसरा नंबर में एक झन अउ आथे, अउ तीसरा नंबर में आथे ना, तेने ह राहु के माता जी हे। राहु के माता जी हे, तो ओकर परीक्षण अलग रहिसे। ऊपर में चिरई चिरगुन उड़त रहे ना, तो ये पानी में ओकर छइहां ल देखय। अब पानी में ओकर छइहां ल देखय ना, तो इही छइहां ल अइसे धरा, टप ले ऊपर के धरा जाय, अउ अइसने खाय ओला। सिंहिका नाम रहिस ओकर। राहु के माता जी यही हे। अउ ये काक सेती वइसने करे, राहु तेन ह आकाश में उड़त हे। एकर कहना ये रहय कि मोर बेटा ल बढ़ के कोनो अउ मायावी मत होवय। मोर बेटा तेन ह विचरण करत हे, राहु केतु ग्रह नहीं गा। तो राहु के माँ ही हरे, मोर बेटा ले बढ़ के इहाँ कोनो मत होवय। हनुमान जी महाराज घलो जब जाथे, वइसने परीक्षण करथे ना, ओकरो अइसे छांव धरे कस करथे ना, टप ले हनुमान जी महाराज ओकर परीक्षण कर डरथे, अइसने वाले मारिस एक मुटका डेरी हाथ में। हनुमान जी महाराज माई हाथ के उपयोग कतका बेर करे? जब संत मन ला तारे ततका बेर। अउ डेरी हाथ के उपयोग कब करे? जब दुष्ट मन ला मारे ततका बेर, है ना? दाहिन भुजा संत जन तारे अउ बाएं भुजा असुर संहारे। ये हनुमान जी के महिमा रहय। तो अइसन बल बुद्धि के निधान हनुमान जी के पास क्षमता रहिसे, तब वो माया नगरी में जाके कहीं प्रवेश करथे। पावन प्रसंग से आओ, एक बार फिर आप सब ला जोड़ेंगे। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।